मोला घर से ऐसे भागना सही नहीं लगत हे। अरे तो तोर घर के मन लव मैरिज करे थोड़ी न दिही यार। अभी घर से भाग के शादी कर लेथन, तब बाद में वापस आ जाबो, तोर घर के मन ऑटोमेटिकली मान जाही। भाग के कहाँ जाबो? जम्मू कश्मीर जाबो, वहाँ मोर दोस्त रहथे, ओकर से बात हो गे हे। ओकरे मन कस हमन वहाँ ईटा भट्ठा में काम करबो। ठीक हे। अब जल्दी चल, चल, देरी नहीं करन। अबे ढेर होशियार, तैं मोर बेटी ला भगाबे बे। अरे तोर बाप कहाँ ले आगे? पापा, पापा, एला छोड़ दे, मैं एकर से अब्बड़ प्यार करथंव। प्यार गइस तेल लगाए बर, आज एला ऐसे मजा चखाहूं कि प्यार व्यार सब भुला जाही। तैं हस कोन बे? तोर बाप के नाम का हे? मैं सेलर के पटवारी के बेटा हूँ। पटवारी के बेटा? पटवारी मन तो खूब पैसा छापथे रे। कई झन भाई होथा तुमन में? मैं अपन बाप के इकलौता बेटा हूँ। इकलौता बेटा? अरे, तो पहले काबर नहीं बताए कि तैं पटवारी के बेटा है। चल, तोर पापा से मिलवाबे। अरे, मैं जाके खुद रिश्ता पक्का करिहूं। अरे, चल, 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 चल। बेटी, चल, चल। हे दे, आ गेन हमर घर। ये तोर घर है? हाँ ससुर जी, स्वागत है मोर घर मा। फिर पटवारी मन तो खूब पैसा छापथे, फिर तोर घर झोपड़ी बरोबर कैसे? पटवारी? अरे तुमन गलत समझत हव, दरअसल मोर बाप के नाम है पटवारी दास मानिकपुरी, वैसे तो हमन गरीब हवन। हाँ? तुमन ला का लगे रहिसे, सच्ची के पटवारी है? तोर ऐसी के तैसी, मोर बेटी के परछाई से तैं दूर रहिबे रे लबरा। मोला झोलटू राम बना दे वो।